लगता तना कंजास कहाँ दो से रोज साफ करो तनी 8 दिन पर कि घास बढ़ले रहता ये भगवान का हो तन खैनी होनी खियाई बा ये मर दे आज ने खैनी तो नहीं हो घर वाला लेके आओ कर क्या बहाना कदनी रहुआ जब मांगते तभी है देख की बढ़िया से बात बताओ तने को तो घास चीड़ से मरे के ठिकाना लगा देखो मैं साफ कहनी अब भेजी नहीं साफ करो दीदी बहाना मत करी रहुआ रोज रोज हमारा के खाली ले आओ थोड़ा मत खाई तो बाबा खैनी हमारा के पूछ ले खैनी रोल हरी काज ने कहां गिर गई बाबा बा अरे जे गिरल बनो हां गिरल बा बहाना करे के देख खाली बात बताओ तने अभी तो खैलहू नहीं की मुंह नहीं की उतना साफ कहनी खाद छीटे कर ला 1 बीघा में खाद छीटे आवेला ना गोइनी खाद छीट कहनी मिजाज था गया तो बस बहुत अच्छा कहता तो माने हमरा कहतन कि हम जाके छीट दिखा देबा रहो ना इठ ना रे भाई अपन काम अपने करो सरबत चाहो तो अपने गाओ हां सुन ले बड़ो हमरा कुछ सुनला से मतलब ना रहला बाबा आई चुपचाप अपन खैनी ली खैनी खेनी हमर काम भइल धरी अपन खैनी बैठ जाइए कम से कम 10 मिनट टाइम पास हो जाए हम बैठे नहीं खे आई टाइम पास करे हम आइल बनी अपना दुख जौन पड़ल हमर खैनी के ताव लागल त देखनी कि पंकज बाबा खेत छत में चल ठीक बताते खैनी खो हम काम करे दे हमरो खिया दे बनाओ तनी कहीं खिसियाई ना नु अरे बोल ना रे देख हाथना हमरा छीले के बा बोल ना तो खिसियाई तो बोली ना खिसियाई तो कहम बोला महाराज जी बोलो बोलो हम हाथ जो मरबो ना नु ना भाई बोलो ना देख हमरा लागल भूख बहुत परियार बात यही से हम कह के सोचत नहीं का बात बा और रउआ भैयावा के पिंटुआ मार देलस का अरे भैयावा बाणे नु जो ना घुमत रहन गांव में हां लफुआ बा पिंटू के संगवा हां पिंटू मार देलो है ओकर त पक्का मित्र रहते मारो पुजारी के पास लेबर ठीक हो जो हमें यही से कनी हनुआ बेही से ना कहने से पतना फुसिला के कनी के खिसिएबा ना अरे उ तो ओकर मित्र रहला दोस्त रहला संगे खेलत रहला ओ मित्र रहल की का रहल ए हरी होत नहीं के मित्र मित्र में झगड़ा अब हमने ज्ञान का रहल का ना हम बता दिहनी अब ई मत कहब कि साचो कहत रे हम कसम से अपन क्रिया तन मोबाइल ले ले बड़े हमर मोबाइल भरे बा तन देता मोबाइल बाबा के हमार नंबर छीन जइनु तू अपन ही बतियाओ ना खाली बतने पूछे के का समाचार बा आई के बतिया तो लोग कहत के कहत रहल हां अरे मर्दे हमनी के ओजा गोई रंजनु अच्छा पियोनी जे खनी जे सुन लो अच्छा और पैसा के लफड़ा में झगड़ा कइले बड़ा सन आ हम बिखसवानी कोलनी जे घर से ओकरा बाद हमरा नहीं खेल लौकत हमारा ओ दिन 100 में 100 शक हो गेल विश्वकर्मा कसम कहत नहीं बाबा हमारा 100 में 100 शक हो गेल बड़ी हां क्यों मरले बा पिंटू फोन लगाओ दूसरा तरीका ले बतियाओ तो बाबू बतिया हमर दिमाग कबराए लगे लफुआ के संग कहत नहीं करे लफुआ हेलो ऐसन काम ना कइल जाला दोस्त के संगे का होला लेकिन ई लफुआ हमरा के मुंगा दियला चुप रही बाबा लागल बा हां तन बतियाओ तो बाबू हां का पिंटू ठीक बा हो तन घुमत फिरत बनी कनी कि का भइल ओकरा के मरला है ना मर दे बिकी हउ गई रहलो दिन राजाबा कर देले ठीक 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 कइले वैसन रहल ठीक बा हो तन लगले ए बाबा खुशी लई नहीं है ओकरा के पॉलिटिक्स खेल देनी कहता कि हम मरले बनी मार दिहलस मार देलस कहाँ मिली हां ओकर घर कहाँ और रउआ गुरनियाई के हमारा के मत मार दी ना ना ओकर घर कहाँ हो जानता रह बस्सा गांव से एगो पीछा बगीचा लेकर डेरा बोलेला अच्छा पहिल के किताब ओकर ह पहिल के किताब कर ह पहिल के किताब ओकर जा बेटा पिंटू हे कुदारी के कसम हे ही जैसे है से कोड़नी नु हे ही में तारा के ना गणनी तो साला बाप के हम बाबा हमारा के मत कुछ कहम बाबा रउआ तो जा देख के तो ओह अच्छा हिम्मत से काम लिया ना ना ओकरा लइका बा ओकरा मेहरारू भी यदि अभी हम दुखी हो जाइए गांव वाला हंसी मेहरारू जानी रोई दिल दिला का कइल जा साला के मारे के तबा बेटा हमार एगो भाई के कत्ल कइले तोरा मोरा परिवार के कत्ल करब साला चल तनी जय हो कुदारी बाबा यही से काटब अच्छा बेटा ते भाई के मर लेनी घरवा ये घरवा हो नीम के पेड़ कोले रहे शिव जी के मंदिर कोले रहे आ दूसरा का कोले रहे ये घर अच्छा जय हो धरती माई इनकर कत्ल करे के दया कर अरे मुझे अरे मलकार बैठ जाइए
के आड़ तू हम जान जाए कि बगसर बालू गिराई ना जरूरत नहीं पुजारी बा मिजाज थाक जाता तो एक आदमी कहल हा कि पिंटू बाबा बहुत बड़ आदमी है मलिकार हम नौकरी खातिर चलनी है यदि हमरा के राख लेती तो बहुत का काम करल तू देखी अरे मरद है तो खेते की रह चिकन काम करो घरे खाए थोड़े बनाए हूँ तो जानते बनी तो देखी बालू गिराई ना ट्रक पर लेकिन अब मिजाज था जानते नहीं 40 वर्ष के भई तो राखना से कम हो का बार हुआ गाय में खिया लेबो हाँ गाय खिया लेब गाय के दूध लेब गाय के धो देब गाय के चरा लेब बाजार ले सब्जी किन ले आई कोह तरह घोड़ो दबा दे ए पिंटू भैया तो हाउ काहे खाती बड़ो अरे छोड़ो नहीं तो खेते में रहेलन राज देखो बोली 5,000 रुपया हाँ एक सेट कपड़ा कपड़ा दू के बढ़ा दे काहे? यहाँ से जोरी बा मान ले तनी खेती के काम करब गाय के खियाई तो तनी मैं भूल चलो आ रउआ ठीक। बड़ आदमी हई मान ले तनी कब जे बैठल बनी हम यार के हुआ ती कहनु कि चरवा होगा क्वेश्चन रखले बा चलो ठीक बा 2 सेट कपड़ा 5,000 रुपया आ 2 टाइम के भोज मलिका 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 नौकरी ठीक बा, पाका ठीक बा, नु ठीक बा। नौकरी पाका नु ठीक बा पक्का शायद मलिका भगवान रुआ के बहुत आगे बढ़ावस ठीक बा ठीक बा काम बताई का बा हम ये से शुरू कर दी बस भैया के चलावे के बा सब ठीक बा मलिका खरी चुकर मैं बानू हाँ सब बा मलिका ठीक का हो जा ठीक। चल थोड़ा ठीक। खइले बड़ू थोड़ा छोड़ले बड़ू ठीके में कहल बा बड़ आदमी के गइयो होली से बड़े नियन होली से अब बताओ ई खइले बाजी आ तना जियान पिले बड़ी हमनी के खाही के ठेकान नहीं खे वाह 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 पतने में तो काम हमर हो गइल पतने में काम भइल वाह तनी मनी छीटा घने चोकर करे के बहुत हम जानते लेकिन गऊ माता हौ न सहारा ले का बर ना देखे बा खूब खा कौन कहीं के बाबू के चोकर खियावते खियाई 2 दिन में एक बोरा अपने बिया दिया भागा दिया आवत तनी आवत तनी आबो हाँ पगो हो जैसा नहीं मर्दे बा वैसा नहीं बा खा लो राम प्यारी खा लो लो आओ खा लो खा खा कौन कही झील दे तनी कौन बाबू के खिया चल ठीक है तारा बा टन हो जा तू ही दुबारा सुनो तो हो जा कौन का बोली मार्केट का सब्जी उब्जी ले लो थोड़ा हम जाते हैं हमारे कुछ काम बा हम शाम तक 4 बजे तक आ ठीक है जाएंगे मन कहीं कोई देर में पैसा देवे के ना ठीक बा पैसा मिल जाए ठीक बा ठीक का कर ले मन का अरे सब्जी में ले लियो कुछ हो कभी अभी कुछ हो ले लियो ठीक है पूछ ले मन कहीं ने ले ठीक बा का कर ले ठीक बा ले लियो जो कहियो तो ले लियो ठीक मन का जय श्री राम हमारा काम तो हो गए गाय खाइए ढेरी बासा किए गए चलिए हमारी गाय ने कुछ दाम पानी नहीं है कि अपन कुछ काम हो है पानी जी मन का ना सब्जी ले के बाजार ले पैसा वैसा कुछ दी हैं आ गई नी हो जी ठीक बा ए कविता कविता हाँ भाभी तनी पैसा लेके आवा था यहाँ के पैसा दी सब्जी उब्जी ले आएगे आवा जल्दी ला हईली पैसा का कर ले मन कहीं देख ले लौकी वगैरह ले ले आप बाँची नु जी। सब लिया के पैसा हमरा के दे। एकदम देखिए ईमानदारी बैठ के हमरा कहिए नहीं कर सका हाँ जाई जल्दी जाई हम भीड़ बनवाड़ो के 8 रुपया का हो हाँ लेके आई हिसाब से कर लेके आई जल्दी जाई वहाँ क्या के बेरा होता है ठीक, बनाए बनाए ठीक, खाना आप हाँ? चलते हैं। हाँ चली जाई खा ले लू तू अब मलिकारो के दवाई ले ये ले हम कोनो बात नहीं है मलिकारो के दवाई ले मिजाज थाक गई बाप रे बाप ऐसे भाई टाढ़ी दादा टाढ़ी की टढ़िया ले नहीं मन कहीं हाय सब्जी लौका मंगलर नहीं हरुआ देखिए जोन जोन मंगलर नहीं है तो उन्हें तो बा करैली बा देखिए लौका बा करैली बा आलू चिन्हे ला दुनिया तो कह सक उनके नो करबो हम कहनी कि हां मलकार से बतियोला से कह सक मलकार बतियो नहीं है कहनी कि बिल का करब तुला दे जाके सामान मलकार को दे मलकार बतियोला ठीक बा पैसा हाँ, नहीं पैसा आई तरफ बाचल बा देख होई बाचल बा
70 के रुपया जौन बा ओकरा के देबे के हम खुदरा ओकरा के ना ठीक बा ठीक बा। ठीक न हाँ मलकार अंदर तनी हां बतिया आ थनके थनके हमरा के सब्जी लिया के आ 130 रुपया देबो कइला हां रवा कैसन बुझाता ना। हाँ तो हमरा बढ़िया लगल जबे ना हम रख लेनी ना तुम केहू के रखिला। हाँ चल इहे बरु अच्छा काम कइले बानी जननी न तो रवा हमर फिक्रिए ना रहेला। ओ इसे काहे को होता हो गनो काम नाम धरे के नहीं खे बैठे रहे के बा उ तो कर देता त अब बड़ा इनके वो अच्छा ना बढ़िया बन देखो अभी को तू कौन काम करे रोज कॉलेज अरे है ना क्या को ना बुचिया से का बतिया होता है रवा खाली अपन बहन के पास करे नी। हां हमर कॉलेज के पैसा दे दे आराम से। ठीक बा हम दे देब देखो हरल थकल बना अभी बाजार से आइला का काम कइलस अब देखियो अभी पानी ले देखो बोला तनी ढकेलन हां मलिका कहां बाड़ो तने गोइया के बने आ गइली हां पानी ले तो तनी एक गिलास पानी बांध लियो जय जय सीताराम जी हरि आज तो काम हमर हो गई आज काम भइले बा कहां बड़ी रे आज भगवान आज मनोकामना पूरा करा हमारा भाई के मर रहे हसन तारा के मोर के बगल में बता जय हे प्रभु आज बदला निकल गए भाई के आ गइली मलिका कानी मंगने हनो हां ले लो रेडी ले वो दे मलकान के दो नी मलिका पानी लो बाची पियो हो गए मलिका पनिया में कुछ मिलावला का ना अरे मलिका का कहानी देखी हमारा नियन अपन बड़ाई केहू ना करला रुआ बताई रो काहे मेरा रुआ का दुश्मन है ना हम एगो गरीब आदमी रोगा हमरा के शरण दिहनी मलिका रोगा शरण दिहनी अरोरा संग धोखा ठीक बात नहीं हटो थोड़ा सा आराम कर नींद जाओ ठाकर बनी सब है हां हमर चक्कर लेखा आता थे हमरो के भैया आता ए कुछ नहीं बड़ सुत उहिला था हमारो सुता जय जय सीताराम जी हरि भाई नमस्कार के बदला लिया हम ब्रजेश बिहारी देखिए भैया अरे सब पार्ट 1 देखने जाए पार्ट 2 हमनी के दिखाइए दिन जा देखी वो में कैसे घटना भइला आई में कैसे भइला वो में के बदला में लिहल भइला पार्ट 1 पार्ट 2 एकरा के बनले बन जा हमनी के कॉमेडी वीडियो के माध्यम से तो हम यही कहब कि एकरा के रियल में मत समझो रउआ सब ई वीडियो के रियल में मत समझ जाई कोई के रउआ सब के देखावल बा सीख खातिर कि ऐसा घड़ी होता और रउआ सब मत करब जाई कुल हमनी के चैनल के नाम बा माई के लाल लाल बटन दबाई सब्सक्राइब करी नया नया वीडियो देखे खातिर बेल आइकन घंटी दबाई ना पिंटू अब यही जरूर बताएंगे कि उनका साथ अब हमनी क्या करी जा हमार कहे के मतलब हम कंकर मिश्र कि जवन ई घटना भइल पहिलका घटना भइल कि दोस्त के मार दिया दूसरका में भइल कि दोस्त जौन बाटो बदला लेबे खातिर उनका परिवार के मुआ चार परिवार। गरीब बन के तो ई कब तक चली अब इनकर परिवार जी सोचे उनका वजह से देखिए आपसी प्रेम से जौन काम हो जाला ऐसा ना करे कहीं ऐसे रउरा सब ऐसा काम मत करो बस ये हकीकत घटना हो रहा है यही चीज हमरा संदेश देवे के पड़ला आ वीडियो देख के भैया लाइक करब शेयर करब आ कमेंट में बताइए कि वीडियो कैसन लागल यदि रउरा बढ़िया लागी तो लाइक करब आ ना तो अपन मत जरूर दे जैसे कि वोट है हां कैसन लागल ना लागल बढ़िया लागल खराब लागल ई मत देख जैसे का होई कि हमरा जितना कलाकार बनी का मनोबल आगे बढ़ी आ यदि बुझाई कि हेती गलती बानू तो ओकरा में सुधारे के मौका मिली अब विशेष कुछ ना चाहिए रउआ सबके प्यार चाहिए आशीर्वाद चाहिए आ यही के साथ हमनी कहब जा जय हो माई के लाल। विदाई अगला वीडियो में फिर से